नमस्कार, हम किशन कुमार और स्वागत करता नहीं रउआ लोग के भिखारी के भोजपुरी में। तो आज बात करें हमनी के कुछ एक फेवरेट कलाकार बारी शिल्पी राज, जिनकर कुछ गाना के बारे में जौन कि जितना भी लोग बा जाके सुने के चाहिए। बहुत बढ़िया पारिवारिक टाइप के गाना आवेला उनकर। एगो गानवा तो जेबान उनकर अभी हाल फिलहाल में। हाँ, अभी एगो हाल फिलहाल में बड़ा दुख भेल काहे व्यू देख के ओकर। हाँ, व्यू तो बड़ी कम भइल बा। म्यूजिक पर आयल बा, इतना तगड़ा गाना बा। मतलब भोजपुरी में जो लोकगीत कहल जाला ना, तो लोकगीत सुन के लोग समझेला कि पुरान टाइप के हाँ, सही बात बा। लेकिन नयका शैली के लोकगीत बाऊ मतलब एकदम कनेक्ट करे वाला। ए तो गा के तनी ट्राई कर जाओ का। लेकिन एगो बात बोलब हम। हाँ, बोलो ना। सब गाना की डिमांड रखो बाजार में, लेकिन होके के चाहिए ना। हाँ, बिल्कुल होके के अच्छा, चाहिए यार। तू सुनला ह एक के बार न सुनला ह कितना नहीं मन लागल है। देखो कुछ कह लोग मर्दे तही ना, तारा लोग के पता नहीं के हमरा ऑर्केस्ट्रा में गाना बजावेला बा तनी फरकता होवे अरे के ये चाहिए। सब गाना पर ऑर्केस्ट्रा में बढ़िया हाँ, डांस हो सकता है। खूब डांस कर सकता रहो। अच्छा, तू गाना खुदे सुना। अब तू घरहू सुनबा त कोनो दिक्कत नहीं खेई गाना। आ गाना तू खुदे सुना। सच होते बिहनवा गोइनी महज बागतनवा हो सजनवा ताके टुकुर टुकुर बहैठी अननवा हो सजनवा ताके टुकुर टुकुर। कितना बढ़िया गाना रहला। गाना तो सुनला गाना तो छोटा सा क्लिप ओकर गाना कितना तो नहीं पूरा बढ़िया बा। लेकिन भाई हमरा तो चाहे टुनटुन यादव के गाना। बे मर्दावा कावना के नाम ले लेला हो, मूड खराब हो गइल। हाय यात्रा में वीडियो करता नहीं, हमर दिमाग खराब कर देलत। ई वीडियो जे बा टुनटुन यादव ला दोसर ले आवल दी। अच्छा, ई खाली उनला शिल्पी राज ला। ना ले शिल्पी राज से भाई गाना शिल्पी अच्छा राज गाती। भोजपुरी में जब से आयल बड़ी, मतलब कुछ ऐसन भी गाना गइले बड़ी जो नहीं सुने के चाहिए। हाँ, एहू सत्य बात बा। हां हां, लेकिन उ सुधर ली अपना आप के, बैक कर ली। लेकिन अभी के हिसाब से उनकर जौन बढ़िया बढ़िया गाना आवत पिछला कुछ दिन में कुछ महीना में देखल जाओ तो इतना तगड़ा तगड़ा गाना आयल बा कि हर आदमी के सुने के चाहिए। हाँ। काहे कि हमनी के भोजपुरी में जब ऐसन ऐसन बढ़िया बढ़िया गाना सुनम सनु तबे भोजपुरी से अश्लीलता खत्म हो या भोजपुरी बढ़िया हो। बढ़िया गाना के जब व्यू जाए लगी नु तब जाके भोजपुरी में अपने खत्म हो खराब जाई गाना अश्लीलता। अपने आप दब जाई नीचे। अच्छा, लोग बढ़िया गावे के अच्छा, शुरू कर दी। खुद देखा लोगिन पिछला कुछ दिन से खेसारी लाल यादव पवन सिंह के हाँ, पवन सिंह पियर फराक वाली सुनने मतलब पहिले हो पिछला कुछ महीना से ये लोग के बहुत खराब गाना नहीं किया नहीं किया बा। अभी बाटे थोड़ा बहुत कोनो गाना में आवत ओइसन। हाँ। लेकिन बहुत ज्यादा लेकिन गिरल बहुत नहीं सुधार किया लखल, आवत। बहुत सुधार तो लखल। ई बात बा कि लोग अच्छा सुनी तो अच्छा आई। आ शिल्पी राज तो बहुत सुधार बहुत देले सही बारी, बारी। बहुत सही। आ एमे तू उनका हई गाना सुना शिल्पी राज के। झारस जब बाल सैया जी लागस का हमाल सैया जी बगली से निकाल सैया जी उड़ावस रुमाल सैया जी बहत्तर करी होइया डोले नदिया के पीछे जैसे नैया डोले ओ सही मोर सैया डोले। कितना बढ़िया गाना बा, तगड़ा गाना बा। मतलब ये गाना के नहीं हो तो 50 करोड़ के ऊपर व्यू बा हमरा बुझाता। हाँ, 47 से 50 करोड़ के बीच 47 में बा। करोड़ लाख। हाँ। तो इतना तगड़ा गाना बा। ओकरा बाद मतलब एक से बढ़ के एक बढ़िया बढ़िया गाना आयल बा। अब हऊ गानवा एगो बाटे कलकतिया वाला। दिल्ली गुजरात बॉम्बे गोवा चाहे झांझा जाए के बात जाई रोकब ना है राजा अंतर मंतर जादू जंतर टोना कसे कि पिया मोरा जाहू जनी कोला पतिया उहा सवतिया बसेले कि पिया मोरा जाहू जनी कोला पतिया उहा सवतिया बसेले। कितना बढ़िया गाना बा। लेकिन एगो बात बोलब। हाँ, बोला ना लेकिन थोड़ी मिस करत रह भोजपुरी में यार। फिर ढोरी वाला बात, ढोरी चोली के बात आ गई। भाई मिस करत भाई। ये बात जवन खराब करत भोजपुरी। अरे देखो ढोरी या चोली जहिया भोजपुरी से गायब हो जाई। एक से बढ़िया एक गाना देखो, आई। हाँ, लोग सुनिए, लोग बढ़िया सुनी। सुनी। हाँ, हम तक छोड़ दें ढोड़ी या चोली सुने, लेकिन लोग छोड़ी सबे छोड़ी, छोड़ दी। सबे छोड़ी छोड़ता मर्दे। छोड़ता। देखो हऊ अच्छा पिया जाहू जनी कलकतिया कितना निमन ठीक बा। गाना बा। मान ले ओकर चला 30 ठीक मिलियन बा। के आसपास व्यू बा। और एगो गीत आयल बा, गीत बाटे इनकर। तोहरे के चीज गिन गिन के लाई लागे में कप धुआं मड़िया हो जाए
मेकअप पर धुआं मड़िया हो जाई हम गोर बानी राजा करिया हो जाई। कितना बढ़िया इहो गाना गाना बहुत तगड़ा बा शिल्पी राज के। ई गाना ने सुनेला खाली ढोरी चाहिए तारा मतलब हाई गाना हमनी के याद रहता ढोरी वाला खाली तारा याद रहता ना ना वो सब वाला चीज बा। तहारा ई गाना अच्छा लगता लेकिन हमरा ऐसा ज्यादा बबुआ व्यूअर देखो हमनी के सिंगर से आ जनता से दोनों जना से एगो बात कहें देखो कि आप लोग ढोरी चोली गाना छोड़ दीजिए और लोग सुनना छोड़ दे, ठीक है? पक्का हम लोग का भोजपुरी का अच्छा अस्तित्व एक बढ़ और जाएगा। बात हमनियों के आके गरिया के कह सकत नहीं सुनू ना ना हमनी के लेकिन वैसा नहीं मानी संस्कार सर। नहीं के संस्कार नहीं खे हमनी मेन बा कि हमनी के अच्छा से कहम सब तबे भोजपुरी अच्छा हो सकता हाँ, है। हाँ। अच्छा से कही मतलब कोनो भी खराब से खराब बात भी तू अगर अच्छा से आगे कहता रह तो लोग के बुरा नहीं कोई के समझावे के कोशिश कइल जा सकता अच्छा से बोल के। उहे चीज बा बढ़िया से बढ़िया बात अगर तू आगे खराब तरीका से कहबा तो उ खराबे रह खराब रह जाई। हाँ तो ऐसे लोग लोगिन बढ़िया से ये सब गीत सुनी लोगिन शिल्पी राज के जाके हाँ। बहुत प्यार दी हमनी के 4 गो गाना बताइनी से वैसन बहुत सारा शिल्पी राज के गाना बा, जाके सुनी लोग। फिर ई मिलम- चारों जरूर सुने जौन हमनी के हाँ। में बतैले बानी सब। हाँ अब फिर मिलम सा एगो नया गाना के साथे एगो नया सिंगर के साथे एगो नया वीडियो में। तब तक ला जय हिंद जय बिहार जय भोजपुरी। जय भोजपुरी।